भक्तकवि जगन्नाथ दासंक कृत श्रीमद्भागवत प्रथम स्कंद। ओं नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुरं हयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरः रसिका भुवि भावुकाः। प्रथम स्कंद पंचदश अध्याय। श्रीसूत उवाच। सूत कहन्ति तोष मने शुण सकल मुनिजने। एमंत राजार वचन शुणी अर्जुन खेद मन जेते कहिले धर्म सुत शकुन देखि विपरीत। कृष्ण वियोगे खेद मन स्वभावे शोकित बदन तेज प्रताप दूरे गला जीवन थाऊ देह मला। शोके कंपई कलेवर बदने न स्फुरे उत्तर लोचने देइबे निकर शोक संघरी वीरवर। शोके क्षीण जे कलेवर वाक्य न स्फुरे शोक भर सखा सदृश नंद बला सारथी पणे रथे थिला। ए आदि जेति कृष्ण गुण सुमरी कांदे पुण पुण राजांकु चाही मन खेदे कहोई शोक गद गदे। अर्जुन उवाच संदेश शुण नरनाथ कृष्णे मु होइली वंचित। मोर जीवन बंधु हरि तार वियोगे हत सिरी। विषय शरीर मोहर देख प्रत्यक्ष नृपवर जेतेक प्रताप मोहर देव दानवे अगोचर। तेज से कृष्ण संगे गला जीवन थाऊ देह मला। तार वियोगे क्षण मात्रे शोक पूरित निज गात्रे। जेते अप्रिय दर्शन देख कुंठित मो जीवन। मरण काले प्राणी जन्हे संभ्रमे कुंठित वचने। जहार पादे आश्रय करी निज गांडीव करे धरी। द्रुपद गृहे राजा मेले विवाद स्वयंवर काले। जेते मिलिले राजपुत्रे कन्या लभने लोभ चिते। कन्या लभिबा काले गोल जेसने समुद्र उल्लोल। हेले ताहांक तेज हरि लाख बिंधि मु नेली नारी। पशु मारणे जार संगे खांडव बने क्रीड़ा रंगे। सेवन अग्नि मुखे देई लभिली माया शोभा मुहि। अमर गण तुले पुणी किंचिते इंद्र तेज जिणी। एमंत मित्र हरि भणी जही अशेष नृपमणि। तोहर यज्ञ काले मिली तो पादे कली निउ छाड़ी। जहार तुले बेनी भाई छद्र में विप्र रूप होई। जरा को बाहु बले जिणी राजा को बंदी घरु आणी। तोहर यज्ञ स्नान काले द्रौपदी देखी तोर कोले। स्वभावे नारी शिरोमणि कबरी बेसे जन जिणी। कपट पाशा करिबा दे कौरव तोते सभा मध्ये। जिणी पांचाली केश धरी विवस्त्र सभा मध्ये करी। भये पांचाली सुमरिला से बेले श्रीकृष्ण रखिला। पुणी अज्ञात वनवासे दुर्वासा ऋषिंकु विश्वासे। भोजन अन्ते रक्षा अर्थे अयुते विप्र घेनी साथे। भुंजिबा पाई स्नान करी ता जानी प्रभु नर हरि। अतिथि रूपे विजे कला शेषे जे शाक अन्न थिला। कर प्रसारी ताहा खाई मुनिंक मन मध्ये थाई। संतोष कला मन मध्ये तक्षणे ब्राह्मण आनंदे। संतोषे निज पुरे गले से दुख से रखिले भले। भीष्मादि थिले जेते वीर शुण राजन मन स्थिर। जहार तेज धनु धरी बळे जिणिली शूलधारी। संतोषे मते उमाकांत बोइले वर माग पार्थ।
पार्वती विश्वासे मोहित वर पाइली पाशुपत हर विश्वासे मते पुणी पार्वती देले अक्ष तुणी से बेनी शस्त्र पाइबने मिलिली इंद्रर भुवने नर शरीरे सुर बेसे विष्णुर तेज देखी मोते सर्वदेवता पुरोहिते विचारी सर्वे अनुमाने बसाई इंद्रर आसने मते पूजिले पुरस्कारे मु पुणी रही स्वर्गपुरे सर्वदेवतांक विश्वास असुर बल कली नाश इंद्र सहित युद्ध भावे मते जे पूजिले गौरवे जहार एते पुरस्कार से हरि मते कले दूर जेते गोविंद बंधु गणे पुरु सागर घर रणे तरिले दुस्तर सागर देवे दानवे अगोचर समरे रिपु बल जिणी अनेक धन रत्न आणी रत्न मुकुट मणि परे थिला जे राजांकर सिरे ताहा हरिली बाहु बळे निर्भये अवनी मंडले जे हरि मोर रथे बसी अगाध कुरुबल झासी भीष्म सविता सुत कृप शल्य सहिते जेते नृप ताहांक मध्ये रथ करी अरीर सैन्य करे मारी रिपु आयुष संगे मन हरिले श्रीनंद नंदन विराट गोधन हरणे महादुस्तर घोर रणे से कुरु दुस्तर सागरे भीष्म सहिते जते वीरे अमोघ सरवर सन्ति देवे दानवे नाही भ्रांति जार चरणे आश्रय करी ताहांक बल दर्प हरि गोधन नेली निज पुर से हरि मते कले दूर जार महिमा ए संसारे भजिण निस्तरंती नरे स्वभावे जे से सत्यव्रत संग्रामे थिला भूमिगत जहार पाद पद्म चिते ज्ञानी जे भजु थान्ते नित्ये महारथींक चित्ते जाई प्रवेश कले भावग्राही नयने मो रूप देखन्ति देखन्ते केहि न मानन्ति से कृष्ण बसी मोर पासे शोभित शुक्ल मंद हसे आनंदे करे कर धरी विविध हास्ये हास्य करी हे पार्थ हे अर्जुन सखे गुरु नंदन मन दुखे ताहार गुण कर्म जेते कहन्ति मोहर अग्रते शयन आसन भोजने मुहि जे तांक सन्निधाने संगे बिहरी दास पणे रात्रे करे प्रहारणे से अपराध मोर हरि न घेनी स्नेह चित्ते भरी सखीर सखी जन्हे सहे पिता मातांकु जन्हे पोए नृपेन्द्र शुण मोर बाणी मते ठकिले चक्र पाणी मोहर प्रिय सखा हरि न घेनी स्नेह चित्ते भरी देख मोहर वीरपण मार्गे गोविंद पत्नी गण आबोरी न पारिली बळे तक्षणे उठिले गोपाळे सेही गांडीव धनु मोर सेही अक्षय तुण भार सेही विमान अश्व देख क्षणके होइली निरेख जहार तेज नृप गणे नमन्ति मोहर चरणे तार वियोगे तनु क्षण दिगे दिशन्ति मते शून्य से प्राणनाथर विजोगे भस्म जेसने हविर्भावे कुहुक सुदृष्टिर पात्रे प्रत्यक्ष नोहि निज नेत्रे शुण हे नृप सुध चेता बंधु बांधवंकर वार्ता अपरे जेते जदुकूले निश्चिन्ते थिले कुशस्थले ब्राह्मण सापे अवधाने मिलिले एरकार बने बारुणी मध्य कले पान भोले होइले हत ज्ञान एरका मुष्टि करे धरी एक आरेक मरा मरी आत्मा को न जानती भोले मिलिले ब्रह्म साप भोले एणे जादव बलनाश रहिले 7-5 शेष ईश्वर क्रीड़ाए जगते प्राणी जे ईश्वर आयते मारंती एकुआरे बळे जल जंतु को जन्हे जले
निर्बल जंतुଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି ଦୁର୍ଜନ ପ୍ରାଣୀ ଏ ସକଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ତାର ହେଳେ ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ଥିଲେ ହେଳେ ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି ଭୂମିରୁ ଭାରା ଅପସରି ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ ଲୀଳା ବିହରେ ଏ ଜଗତେ ସେ ଦେଶ କାଳ ଅର୍ଥ ଯୁକ୍ତେ ଅପହରନ୍ତି ଜନହିତେ ସେ କାଳ ପଶି ମୋର ଚିତ୍ତେ ପ୍ରାଣ ଦହଇ ଅବିରତେ। ଶ୍ରୀ ସୁତ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ମନ ସୁହୃଦ ଭାବେ ଗାଢ଼େ ଚିନ୍ତି ଲଭିଲା ସୁନିର୍ମଳ ଭକ୍ତି କୃଷ୍ଣ ଚରଣ ଅନୁଧ୍ୟାନେ ଚିତ୍ତ ନିର୍ମଳ ଶାନ୍ତି ଜ୍ଞାନେ ଥିଲା ଯେ ଅଶେଷ କଳ୍ମଷ ଭକ୍ତି ଭାବରେ ଗଲା ନାଶ ନିର୍ମଳ ବୁଦ୍ଧି ପ୍ରକାଶିଲା ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟ ସୁମରିଲା ସଂଗ୍ରାମେ ମଧ୍ୟରେ ରଥେ ଥାଇ ସେ ଗୀତା କୃଷ୍ଣ ଗୁଣ ଗାଇ ତାହା ସୁମରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ଶୋକ ଛାଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାନେ ପ୍ରାକୃତ ଗୁଣେ ଗୁଣ ଲିଙ୍ଗ ଅସଙ୍ଗ ସଙ୍ଗ ହେତୁ ଭଙ୍ଗ ଆତ୍ମାର ମଣ ଅଂଶେ ହରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ ଅର୍ଜୁନ ମୁଖ ବାକ୍ୟ ଶୁଣି ନିର୍ବେଦ ନୃପ ଚୂଡ଼ାମଣି କୁନ୍ତି ଯେ ନିଜ ପୁରେ ଥିଲେ ଗୋବିନ୍ଦ ବିଯୋଗ ଶୁଣିଲେ ତକ୍ଷଣେ ପାଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ହେଲେ ନୀନ ଆତ୍ମା ନିବୃତ ଜ୍ଞାନ ଯୋଗେ ନିଶ୍ଚଳ କରି ସ୍ୱର୍ଗ ମାର୍ଗେ ଜାଗେ ଗୋବିନ୍ଦ ମହି ତେଜି ସ୍ୱଭାବେ ନିତ୍ୟ ଧର୍ମ ମଜି ତାର ମହିମା ନର ଲୋକେ ସାଧିବେ ଏକକୁ ଆରକେ କହି ଚଳନ୍ତି ଭଗବାନ କଳି ଆଗମ ସେହି ଦିନ ମିଳିଲା ନର ଲୋକେ ଆସି ତକ୍ଷଣେ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ପଶି ସକଳ ପୁରେ ପ୍ରାଣୀ ଚିତ୍ତେ ଲୋଭ ବଢ଼ଇ ଦମ୍ଭ ମତେ ପ୍ରାଣୀ ନାଶନେ ଧର୍ମ ନାଶେ ପ୍ରାଣୀଏ କଳିର ବିଶ୍ୱାସେ ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ ସର୍ବଜନ ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ ସ୍ୱର୍ଗ ଗମନ ମନେ ଗୁଣି ତକ୍ଷଣେ ପରୀକ୍ଷିତେ ଆଣି ଉତ୍ତମ ରାଜ ଚିହ୍ନ ଦେଖି ସକଳ ଗୁଣେ ଉପଲକ୍ଷୀ ଆତ୍ମାର ତୁଲ୍ୟ କରିମଣି ଅନେକ ତୀର୍ଥ ଜଳ ଆଣି ହସ୍ତିନାପୁର ଅଭିଷେକ ସ୍ଥାପିଲେ ନୃପ ନର ଲୋକ ଯାଦବ ବଂଶେ ଶେଷେ ଥିଲା ଦୁର୍ଜୟ ଅନିରୁଦ୍ଧ ବଳା ମଥୁରାପୁର ଧର୍ମ ବାଟେ ସ୍ଥାପିଲେ ସୁରସେନ ପାଟେ ସକଳ ଭୋଗ ଦୂର କରି ଶରୀର ବଧ ଅପହରି ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅଗ୍ନି ଜାଳି ସର୍ବ ବିଷୟ ଘୃତ ଢାଳି ଜ୍ଞାନ ଗୋଚରେ ଅଗ୍ନିପାନ ତକ୍ଷଣେ ଧର୍ମର ନନ୍ଦନ ସର୍ବ ସମ୍ପଦ ଦୂର କରି ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ଧ୍ୟାନେ ଧରି ଅଶେଷ କର୍ମ ପାଶ ଛେଦି ତୋଷେ ଶରୀର ରନ୍ଧ୍ର ରୁଦ୍ଧି ମନ ବଚନ ଲୀନ କରି ବାୟୁ ଧାରଣେ ପୁଣି ଧରି ଅଜ୍ଞାନ ଉତ୍ସର୍ଗ ସହିତେ କୁଣ୍ଠିତ ମାର୍ଗେ ଅନ୍ତର୍ଗତେ ପୁଣି ଅଦେହ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ଜୀବର ଯେତେ ପରିତ୍ରାଣ ସକଳ ଗୁଣେ ଗୁଣ ଧରି ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ହୋମ କରି ବ୍ରହ୍ମ ନିର୍ବାଣେ ଥୋଇ ଚିତ୍ତ ଉତ୍ତର ପଥେ ଉପଗତ ସୁସ୍ଥିର ମନ ନିରାହାର ମୌନ ମୁକ୍ତ କେଶଧର ଜଡ଼ ଉନ୍ମତ୍ତ ମତ ପ୍ରାୟେ କେହି ଦେଖଇ ନିଜ କାଏ ଜନବଦନକୁ ନ ଚାହିଁ ଅନ୍ଧ ବଧିର ପ୍ରାୟ ହୋଇ ହୃଦେ ନିବେଶିବେନି ପାଣି ଉତ୍ତର ଦିଗେ ନୃପମଣି ପୂର୍ବେ ଅଶେଷ ମୁନି ଜାନ୍ତେ ମୁଖ୍ୟ ହୋଇଲେ ଯେଉଁ ପଥେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଚିନ୍ତା କରି ପ୍ରସ୍ଥାନ ସ୍ୱର୍ଗ ପଥ ହେରି ପଥେ ଚଳନ୍ତି ଚାରି ଭାଇ ରାଜାର ଅନୁରୂପ ହୋଇ ପ୍ରଜାଙ୍କୁ କରି ଆଲିଙ୍ଗନ ହରସ କରି ସର୍ବଜନ ସେ ସାଧୁ ଶାନ୍ତ ସତ୍ୟ ଗୁଣୀ ଆତ୍ମାର ଅନ୍ତର୍ଗତି ଜାଣି ମନ ନିବେଶି କୃଷ୍ଣ ପାଦେ କୃଷ୍ଣର ଭକ୍ତି ଅପ୍ରମାଦେ ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ତାହାଙ୍କର ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ କରି ସାର କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଚିତ୍ତ ଦେଲେ ପରମ ଗତି ସେ ଲଭିଲେ ବିଦୁର ଥିଲେ ବନବାସେ ପ୍ରଭାସ ତୀର୍ଥେ ମୁଖ୍ୟ ଆସେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ନିଶ୍ଚଳେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲେ ଯୋଗ ବଳେ ପିତୃଗଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମିଶି
नक्षत्र मध्ये जेह्ने शशि निज भुवने विजे कले ब्राह्मण सापु निस्तरिले तक्षणे द्रुपद कुमारी भर्तार पथे अनुसरी गोविंद देई पंच प्राण पथरे छाड़िला जीवन कहन्ति सुत शुद्ध चिते सर्वमुनिଙ୍କ मध्य गते। श्री सुत उवाच एबे हो शुण विप्रजने कृष्ण महिमा शुद्ध मने गोविंद चरण कमले पांडु कुमार भाव भोले संसार माया दूर कले जगत जन निस्तारिले परम मंगल ए वाणी जे प्राणी शुद्ध चित्ते शुणी से भक्ति लभे अप्रमादे अन्ते पसई कृष्ण पादे कृष्ण महिमा सुधारस कहई जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्याय संहितायां 82 प्रथमस्कन्धे पाण्डव हिमाचलगमने नाम 15 अध्यायः।